কইলে শুনলো সহি আগ গুপতর কথায় কহুছি মুহি মকর কলে কলে কহমর কান্তরে গায়ে কহ ইমাই মতে পেছি ছন্তি নন্দ নন্দন কিয়ে লো সে পিলা কেনে জানো কে চঠা বুড়া হয় হয় আর ই তুমঠারে তাঙ্কর বলিছি মন যে সে তো পুরুষ ভ্রমর ইমাই কৃষ্ণচন্দ্র সাঙ্গে গো বিহরি বরঙ্গে মহাসজনী হ্যাঁ আগ হে কৃষ্ণচন্দ্র সাঙ্গে গো বিহরি বরঙ্গে কলে এই খবরদার থিবা হেন্তা কথা নাই কহব মাই তাহলে মুই খারাপ কথা কহিনি কৃষ্ণচন্দ্র সঙ্গে বিহারি বলে কানা তার মানে ভিড়াবো ভিড়াবো নেগো সঙ্গে যাত্রাপাতি দেখবো নি কেগো বেশর্মি লেখে কথা কি মাই কৃষ্ণচন্দ্র সাঙ্গে গো বিহরি বরঙ্গে ওহি পছি দেছি ডাইরেক্ট আগো ই কৃষ্ণচন্দ্র সাঙ্গে গো বিহা হে বরঙ্গে সজনী লো দেখো পুরা ভাগ্য ছিলা তোর लाज शरम लागू छे कि नहीं तुमको कहला जे এটা কালা সর तेन महती के लाज शरम नहीं इज्जत नहीं महत नहीं कपड़ा नहीं लता नहीं हिंता कथा है सर দেখো শুনো হয় তার সুকে হিদে মুই নংলা হইছে কথা শুনো হে কপড়া नहीं লতা नहीं বুঝছো 13 হাত শাড়ি হে তলে হন্তা ঘিরলে होचे ऊपरे हंता घिरले होचे कि माराठी का बोई रे बाई की हेलो किलो काहू सिकिलु सिकिलु আমারে মনুষ পিলা ভাইয়া ওয়ানে করতে আমার টুকি লোক বাজা किए रक्षा नहीं करना आज जानी छो होए गो इटा केनता पाप कथा है ओए गो हिंदी रे कवि माने लिख ले जे दिल लगी गधी तो परी क्या चीज है हक पैसा देना पुता तो चाह पीना प्यार नहीं करना तो घुट जे ये अलाजुगेन जानी छो कि नहीं जे मुई गोटे विवाहित नारी बोली भगवान गढ़ी दिछि जे परर पिला परर टुकेल के दे छाती तले लेके जे मुई काना जवान टुके लेके मुई तो बियाह साहा मोर सरना आगो श्री कृष्ण हटंती मोर जान आगो श्री कृष्ण हटंती मोर हेटा ने भण जा बे शर्मी अलाजुगेन लाज शरम हेटा तमर पार्टी पृथ्वी होए गो तुमे चिंता कर हे हे कत्ता कथा कहि आछि मुई खराब कथा कोइ नहीं पड़े केनता लोग मते मन धरबा ठीक कहलो मते पिटू छे ठीक कहू छै कि पिला लोग के मते पिटू छे मागो सोहे लिखे ये वो हनुमान बाहर चुके हैं नहीं हे हेटा काना आनी छ सारी चीजें यहाँ तो मैं पुराण गायबी कि नहीं हेटा तो बसी कर सुनबा हेटा पिढ़ा आनी कर आसी तीन ठिकड़ी नहीं खापे ठिकड़ी है खाती ए दे इटा बसवा केन छन बोलछो का सेंति नहीं कुरे कुरे किंद्रे किंद्रे कान मुड़ी मुड़ी चोकलो जे जदी छन आर का बोलो नहीं बसे धर्मिया रहता धाड़ी दे रहता धाड़ी ही दनी 100 रुपए ही करी हां मते मार हां मारी दे बेरो मारी दनी लियोर मां एक मग लियो ने बोलबो बे के बेल मारबो तोर के जीवन के हारबो पुता ए बुआ दुई लोग मोर आगो श्री कृष्ण हटंती मोर निजर भणन जा खात के नहीं देती हैं मके निजर भंजा बदले मोर पत्थर रख काले काम ना मके ये खमो पहाड़ पार भरी से कह देनी जे चल सात पताल के भागी जीवा आर तांकर नामे कहि नहीं पाउलो जजेन तू हटे बड़ा सियानी एमन जानी कोन है कहितिवे पुणी दुती के गो सदानी तो मोरे ने करबो विचार रे
पत्थर काय कला बोलू छे समय दिछे पत्थर क्या कला बोलছ ए श्याम पत्थरर কথা শুনে পেবা আমার বাকসতে আছে এটা বাকস हेड़े बड़ पत्थर के चिरे देले तार जमी बाखल तो तमे देखबा नहीं ना केबे भी पैसा धर कर बाजार नहीं जे खाली हाथे जी कोबी के जी केते गो 100 कोड़े दुईटा भर बेगन के जी केते गो 60 दुईटा भर ई भरी भरी तर दिन जाय छे आने कर उल्टी जुची 4 केजी 4.5 केजी मुई पैसा धरी कर गनी मोके नहीं सुले खाली 4 केजी ठुले काय कले सब तरीका हो हन ताले बुड़े ताली मार ताली मारो जोर से ताली मारो बाहर वा नहीं लेने बाहर जिरे तुम जा ये बुआ गो देखो मेहजिर साहा नजर बंदी है माइटा तो ना ताली तो ने मारलो नहीं ले किंदरी थी ता भर भर हे छिरे माम धर नाई को कान्हुर कथा के भंजा मोर श्रीपति भंजा मोर श्रीपति 5 बरसर पिलाटे छिरे माम नाई को कान्हुर कथा के छिरे माम नाई को कान्हुर कथा के देखिथिली कालीर मुई खेलुथिले सुका भुई जदी हे गुलगुला के तो देखलो सुका भुई खेलुथिला जे पेन गुटे बाल्टी झटकी दिथिले चिकाण हेती ते कोचा तेर पच पचे कर खेली थीता छी हे पिला तो यहाँ दे छुआ अछन ता रंगी रंगी खेलु छ हे पिला एंता कथा केंता कहबे जे तमे मते कहबा लागे कोहल लानो रे मकरो ना को बिती हालो केरे खेला ना कोई दे या एड़ा हेलानो आगो देखिथिली कालीर मुई खेलुथिले सुका भुई ये सिखलाई चलन लासरो नहीं टिके ये सिखलाई चलन लासरो नहीं टिके छिरे मा नहीं को कानूर कथा के छिरे मा नहीं को कानूर कथा के यार घर के देखि त बोले छोरी गला कथा दे तमर घर काना दे बने करी लाख लाख टंका कोटी कोटी टंका खर्चा कला रहा दे किरेती पकई छी सब काल कोटी ई मुड़ी से मुड़ी जो से पिला के कहब सबकर लगे धन संपत्ति थीसी धन जन जौवन न रहे चुरे दिन से पिला जदि मते भल पाएसन पिला गुटे कथा कहब तुमर माई घरे हां 4टा दिगरे 16टा ताला देथिबे दुईटा जगवाल 8टा जगवाल मते जगी कर रहबे से पिला जदि केनोटे सिगरेट पी लागो ने पीबे से करू छी बिचारा गुटे चाबी न मोर घर के खुलबे ताला के खुलबे तो आसबे जा ई कथा से पिला के कह आज खूब कथा कहिति आज सम्मान नेनो जो से पिला के डाकबो सकाल पापते कहि दबो चल गो नहीं बोलछन क्या उपे आरो ने बोले मातर जई दिले रे भोली ती जेई भी तिले रे मकरो औसत कथा नहीं कहबा मा हागो जेई रहती मके हे पिला के पसंद केन सिने बेला जेई तिले रे मकरो तार घर আছে द्वार আছে জমিন আছে বাড়ি আছে ক্ষেত আছে খোলা আছে জিও তার গিয়া বইকে দেখি দিলে তার জর্সি গিয়া মনে এ বুম্বা বুম্বা मां बड़बड़ गाय छै 12 লিটার 13 লিটার দউছ 12 टीन 13 टीन 12 টিন 13 টিন গুরস দউছ তাকর গিয়া মন কর ঘরা के दगोली ए बुम्बा बुम्बा
গাদব মহি খাব দহি পিব বর্ষে ওঁজব মুই দেখো ঘাঁটি হচ্ছে দহি খা দল দল উঠার মহি খা মন মন উঠা তার সুগে পি দেবার মুল হসি দউথিব যে তার সুগে রস বাহারি মোর হাসুচা খালি খালি গোরস তাকে খুলি বলবো নেই নেই যা নেই যাব এটা মন দরকার নেই না ইমাই দুতিকা বইলে যাউছি মুহি আর মোর বল সে অনি মানিল নাই তোমার সত কথা আনতা হেলা নেলে জিমি বলছিলে আগ শুনি রাধিকা ন দেলে উত্তরম উত্তর গুটে বি দেবার আর গলা বটে তোতে মারু হা পরগ খিচিবে বুড়া হুণার কিরাহি কর মরি যাব মুই তো ভগবান কে কিরা উঠো হো বলছি পিলা ছনে হেলা জি এ মা কেদেনা ঘর বালা করছি তিনটা মনুষ করতিনি তে পিলা ছনে হেলা সব পলালে না চিন্তা নেই সে মোর দিওর মনে যে ভগবান के मुझे स्मरण कनी हे भगवान प्रभु पिला छुआ तो ने हेलु ছাড় ছাড় मके किरा उठियो होबरे যে কিরা হাবা যে মাবুদ এ বাবা হে কিরা সুসু মন্দির পাঠ পড়ি দিবা नहीं बोले भी तो सुख बुगो थी बा भीतरे এর ভিতরে अच्छा নে বলে আর কে क्यों पे যে মাতর যেইতিলে इमाई दुतिका बोइला जाउची मुही अरे मो बोल हस्योनी मानिलो नहीं आरो हे सुई राधिका नो देले उतरो আর গোলা বাটে ততে মারু দেখ করমা কিবা বুড়া হুণা আগাই দুতি পর বেচ কৃষ্ণ পাসর যে চন্দন মাখিলে গোরা হই জীব কি তুলসী নাইলে বাস চহটিব কি এতে সজ কাহিকি মনে পড়ে রাধা মাই কালিয়ারে মনে পড়ে রাধা মাই কি চন্দন মাখিলে গোরা হই জীব কি
প্রবেশ কৃষ্ণ পাচর যে আহা দক্ষিণ যশোদা সুতম আগ পচারন্তি সহি গকি বইলে রাই সজনী গো বুঝাই কহব দুতি সজনী মোর মাই কা বইলে ধন কথা কেড়ে বড় সার হয়ে গেছে জানছো কাণ হয়ে যাইছি গো নে কানে বলছি তোমার মাই ঘর যে নিজে পিলা নিষ্পত্তি নেই বলে কেতে মার পিট কলে আর কেতে মতে গালি মার দেলে আর কইছন যে নথিব সূর্য নথিব চন্দ্র শুকি যাইতিব সপ্ত সাগর সেই সময়রে আসিবে সে চক্রধর বলে আর কহিলে যে তা বলি? মানে জনে অছ আর তুমি জ বই মতে ଯିବାলাই কহি সখা তাহলে মাই ঘরকে নিজে ଯିବାର পড়বা নিজে জীবার পড়বা আহা দুতি মুখ শুনি পিতবাস বলন্তি নিজে জীবি রাধা পাস দুতিকা চলিলে নিজ চদন মোর কানু নিজ চদন কুঞ্জ দ্বারে বিজে নারায়ণ তাহলে সখা মাই ঘরে তালানি খুললেনি উঠোন নেই উঠন নেই উঠন আহা দুতিকা মুখর শুনিল সে যে ব্রজমোহন কুঞ্জ দ্বারে যাই মিলিলে চাবি মেলা ঘেনিল পূর্বতী গକୁ দেখন্তি ছন্তি অনন্ত দেব সুদর্শন চক্র কুঞ্চিরে ফিটাইলে গোবিন্দ পশ্চিম দিগକୁ দেখন্তি আদি শক্তি অছই আদি ধর্ম চক্র কুঞ্চিরে ফিটাইলে মাধই উত্তর দিগକୁ দেখন্তি যমদৃঘ অছই কালডাড় চক্র কুঞ্চিরে ফিটাইলে শ্রীহরি মাই গো আগো রাধানী পূর্ব গলা পশ্চিম গলা উত্তর গলা সখা বলে দক্ষিণ দিকে মোর মাই অছন সেই পার আহা দক্ষিণ দিগକୁ দেখন্তি ছন্তি ভৈরবী কালী ধরশালা চক্র কুঞ্চিরে ফিটাইলে মাধই অবিশ্বাস থিলে দেখ গো 46 পটল গীত অবধূত লেখিলে এথু নাই ন ভুল সখা হো পূর্বরে চারিটা পশ্চিমরে চারিটা চারিটা উত্তরে চারিটা এবং দক্ষিণরে চারিটা চার চাউকে হেলা বাবু 16 16 বর্তমান রাধা অছন কিন কুঞ্জরে কেন কুঞ্জে বিলাস কুঞ্জরে বিজয় মুহি রাধা মোহন মুহি রাধা মোহন অর্ক যোগ প্রীতি সগরে শস সাধক জান
মাস অর্ক আদ্যবার আদ্যবার মানে কেনবার বাবু পুরাণ মতরে আদ্যবার মানে কুহযাসি রবিবার রবিবার দিন কৃষ্ণ বিলাস কুঞ্জরে প্রবেশ হেলে বাণিজ্য করণ কারিণী বেলা মহেন্দ্র ঘেনি মহেন্দ্র ঘেনি আগস্ট সখী সঙ্গে শুই পড়িছ মোর রাধামানি মাই গো আগ সুবাস লুলত খটন্তি ললিতা সজনী নৃত্যালাবনে করন্তি শৃঙ্গদেবী রঙ্গিনী আগ এণু করে গমাই নিয়মতে হীন নীলাম্বর গো লেখে গীতে মাই গো রাধামাই সখা বিজে কলে সেই পরম ব্রহ্ম প্রভু নারায়ণ আহা বলি কুদান আঁকিলে প্রভু যেতে বেলে অশেষ ভুবন লটি গলা পাদ তলে 84 কাঠি গঙ্গা লোচে পাদ পড়ি দরান্ডি গঙ্গা ন পাইলা লড়ি কস্তুরী তিলকম ললাট পটলে বক্ষস্থলে কস্তুভ সর্বাঙ্গে হরিচন্দনম সলিত কণ্ঠে সুমুক্তাবলী গোপ স্ত্রী পরিবেষ্টিত বেহতে শ্রী গোপাল চূড়ামণি চন্দ্রবদনী ধীরামণি রাধে গজ দন্ত পলঙ্করু গো নিদ্রা খণ্ডন কর গো কিশোরী ওহরে কে সেরা কুছ বাবু গো মো নাম ধরি গো বাবু মো নাম ধরি আগো মো নাম কুঞ্জ বিহারী গো মাই মো নাম কুঞ্জ বিহারী কুঞ্জ বিহারী কুঞ্জ বিহারী কে বাবু গো শিশু ক সারি পিলা গো শিশু ক সারি আগো মো নাম ঘন শ্যাম গো মাই মো নাম শ্যাম ঘন আগো মো নাম শ্যাম ঘন ঘর যে আকাশ চিহ্ন বাবু গো যখজিয় স্বর্গ ভুবন যখজিয় স্বর্গ ভুবন গো বাবু যখজিয় স্বর্গ ভুবন আগো মো নাম কলা ভমর গো মাই মো নাম কলা ভমর আগো তো পুষ্প চুম্বিবাকু আসিছি তো পুরা গো মাই মো নাম কলা ভমর আরে ফেরি যা রে ফুল রসিয়া মোর কলা ভমর হে নগর মোর কলা ভমর হি ফুলকে দেখি লুভে মরুছু মা নেই লাগে ডর
ফুল কে দেখি তুমি মরছু মাঝে লাগে ডরা ফুল কে দেখি তুমি মরছু মাঝে লাগে ডরা मधुमालती सेवती गो फुला फुटे नाना जाती फुला फुटे नाना जाती मधुमालती सेवती गो फुला फुटे नाना फूला फुटे नाना जाती केहू फूले तोरा बराबर कहारे तोरा भवर केहू फूले तोरा बराबर कहारे तोरा भवर की फूल के देखी तुझे मरी छुमारी लगे डरा फूल के देखी तुझे मरी छुमारी लगे डरा নুনি বাবু কা আসিছে পুতা मुझे वहां बोलक नहीं से को যা দেখিবে রাস্তা विवाह करो बाबू गो হ্যাঁ হ্যাঁ ইমা তুমি কিন্নু আসছো তোমার নাগা দিয়ে কহত গো মুই গো হা গো মুই আসিছে গোপপুরু গপ্পপুর আসছো ए मां बाबू आइछे गोपपुर और मुई आइछे আমগর হে যে আমার পিকআপ গাড়ি নইছে বাবু গো হ্যাঁ হ্যাঁ গপ্পপুর আসবাটা আসছো যে গপ্পপুর তো আমার লোক বাক আছেন গো সতে গো তুমি কাহা ঘরু আসছো তোমার মা বাবা না দিয়ে কহত মোর মা বাপা না হা হা মোর বাপা না কইলে বসুদেব বসি থিব तार बापा ना कहले बसु देव गो और मोर बापा ना कहनी बले डायरेक्ट ठिया हेबो আগো বাবু হ্যাঁ হ্যাঁ তোমার মান না কাই না গো মোর মা না হ্যাঁ গো। মোর মা না কইলে দেব কি কানা দেমু গো ए मां बाबूर मान ना कहले देबो कि और मोर मान ना कहनी बले भीतर के टिकन नेबो कि নাই তোর মান না টিকে অলগা হি গলা গো तबले अपोजिट किनी गो এ বাবু হ্যাঁ হ্যাঁ তোমার বাপার না বসু দেব তোমার মান না দেব কি হই হই এলে তোমার না কাই না গো মোর না গো হ্যাঁ গো মোর না কইলে কৃষ্ণচন্দ্র চন্দ্র रे बेड़ी बाबू ना कहले कृष्ण चंद्र और मोर ना कहमी बले 14 15 पूरा फिटिंग তোর না বি বতরে বতর আছে আর মুই মোর মামু ঘর কে আইছা গো ইমা তোমার মামু কে যে গো মোর মামু কে তুমি নাই জানি মোর মামু না কইলে চন্দ্রসেনা এ মা হে বুড়া কে আছে তাল क्या हला जे হে বুড়া তো পরদিন রাতে চিপচাবি করে মোলা গো ए मां पोर दिने जदी मोरी गला बले हमें झीर दिने देखी करे छोरे बेड़ी यात्रा ते जे भेट एबो लेकर खेती छो এ বাবু হ্যাঁ হ্যাঁ তুমি প্রকৃতি কৃষ্ণচন্দ্র আসছো তো হয়ে হয়ে তাহলে মোর বউকে ডাক দেছি গো ডাক দিও ডাক দিও এ বউ আগো ওলো আস তোমার ভঞ্জা আসিছন দেখি আস মুই জানি দিলি লো তোমার সিবা কিছু নাই पूजा पेट चली छे इला बंसी पुकारे में खाली तेरे में এ কুণ্ঠ তুমি কোন কৃষ্ণ বাড়ি এ তোমার ভঞ্জা আসিছন করে কেন বলছ তোমার বন্ধা বলছে কে ভঞ্জা হ্যাঁ তো কেন বন যায় সে গোপপুরের কৃষ্ণচন্দ্র কলিয়া কানু ए मां डमरू कोका आइछे पुता সে বন যায় হ্যাঁ হ্যাঁ আসিছন সতে কেন হয় গো ভুক্ত না
আমার ঘরে বি কিরা পতঙ্গা হিজুছে না গো হয় কি কলাকান হয় কি রাধা মাই তুমি কেডা সমিয়া দিন কিছু নাই জানো গো सोनिया পালে ঠুং হয় গো মামু ঘর के भंजा जेते बेल भी आसले এড়ে বড় যাত্রা চালি ছেড়ে মামু ঘর কে বাড়া সমিয়া দেখি করে মুই যেতে বলে সুবিধা হলা তে বলে পলে হিমা কাহুয়া শিবে মো দুঃখ নসিবে গো শীত দুঃখী ধন বনমালী माली আর ত্রেতয়া যুগরু ভেট মোর নাই গো गो জীবন সিমতি কাহু আসিবে মোর দুঃখ নাসিবে গো দুঃখী ধন বনমালী কেবা কাহু আসিবে মোর দুঃখ নাসিবে গো দুঃখী ধন বনমালী আজ গরু ভেট নাই গো জীবন সে মতে ভুলি নাই বলিলো আগত্রে তয় আজ গরু ভেট মোর নাই গো জীবন সে মতে আগত্রে তয় আজ গরে সে গঙ্গা কুলরে জীবন তৈরা পাদ আগত্রে তয় আজ গরে সে গঙ্গা কুলরে জীবন তৈরা পাদ আগ পূর্ব জন্মরে সে কি পুণ্য কলা দে পায়রা এর সম্পদ বুঝাই কহেব দেবকীর সুত বিপিন করে অর্দলি বিপিন করে অর্দলি আজ গরু ভেট মোর নাই গো জীবন সে মতে কি বাপ ধর কলা কানহু হয় কি রাধা মাই তুমি পরে সেই ত্রেতয়া যুগর রামচন্দ্র हाँ हाँ मुई सही रामचंद्र মুই থিলি সীতা आहा আজি শিবধনু ভাঙ্গি করে তুমি মতে বিবাহ কর होय होय তুমি সেই রাম हाँ मुई सही राम মতে বিশ্বাস নি লাগবারি পিলা সে রাম বলি মতে বি নেই লাগবার ইহাদে विश्वास नहीं लगबा নাই मुई एने गो तुमर भंजा নাই গো পিলা মোর ভঞ্জা ছুয়াটে ইহাদে রঙ্গি রঙ্গি খেলুথিবে তাঙ্কর মার কোଳରେ শোইথিবে ଆମ ଘରକେ ଏତେ ରାତି କାହିଁ କରି ଆସିବେ এ মা পিলা ছুয়া থিবাটা থিলা পুতা পিলা কে বরাবর কাম হচ্ছে মুই আইডিয়া বতান କାହିଁ କଥା? जेपी सर एरिया सर पोटा सर मारा मारी देने जे पिला तो पूरा बढ़ी आला ना गो मते छुआटे बोलू छन सखा ଆକା ତମେ ଜଏନ୍ ହେଲ ନା मते छुआटे बोलबू नहीं मते सुरु बाबू बोलबू नहीं मते छोटे बोलबू नहीं गो माई ତୁମେ କିଏ ହେଲ कला कन्हई गो गपर रसिया मुई गो माई रसिया मुई ତୁମେ ସେ रसिया मुई गो माई रसिया मुई मते छोटे बोलबू नहीं मते सुरु बाबू बोलबू नहीं मते छोटा बोलबू नहीं गो माई कला कन्हई गो गप रसिया मुई गो माई रसिया मुई माई गो
सुनो माई दिना गुटे के फटे थिनी मोटिया गुटे गो फटे थिनी मोटिया गुटे माई गो दिने जेते बेले कंस डररे गोपपुर नु धन सेई मथुरा कटककू दही हांडी बिगवा लागि जाइथिलो ए ललिता ए विशाखा ए इंदु रेखा बोली जेते बेले जाउथिला धन मुई गुलेर बाड़ी धरिगिरी काना करथिली ग तुमर से माठिया के फोटी थिने एटा भल काम करो जे एते लोक लगे कहू छ तुमको लाज नहीं लागे आर काना करथिली जाने छ काय करथिलो आगो पानी बरसुथिला केतनी केते गो आगो पर्वत टेकिथिनी गो चिनी आंगुटे चिनी आंगुली तो टेके दिलो देवराज इंद्र दिने विवाद करथिले मो सहित सात राति सात दिन लगाण वर्षा कले सही गिरी गोवर्धन पर्वत टेकी गिरी गोपपुर वासी को तुमे भी तो लुकिथिल मुई भी थिली ना मुई तुमको रक्षा करिथिले आर मते छुआटे बोलछ मते छुआटे बोलबु नै मते सुरु बाबू बोलबु नै मते रिचे बाबू बोलबु नै गो मै कला कन्ही गो गप रसिया मुई गो मै रसिया आई गो से गिरी गोवर्धन के मुई टेकी थी हाँ चिनी आंगुट रे मुई टेकी थी हाँ हाँ जहार पाद पद्म के जुग जुग धरी हर ब्रह्मा तपस्या करि नहीं पाए तपस्या कर नहीं पाए जहार पाद पद्म के जोगी जोगी कोटि कोटि ऋषि मुनि माने तपस्या माने नहीं पाइले हो हो से काना गोवर्धन के टेकबे गोवर्धन किए थिला गोवर्धन के थिला किए से गोवर्धन होई गो मै हां Who is that तुमे भी तो Govardhan? लुकिथिले हे भगवान ब्रह्मा बोलवा लोग विष्णुकर पाद के नहीं पाइले हाँ गोवर्धन किए थिला पूर्व जन्म रे जे स्वयं नारायण जे कर गोवर्धन के टेकी कर रखी थिले कि गोवर्धन कथा ठीक मते कह गोवर्धन कथा हां तापरे देखमे कम से कम गो मै बंधु को बसाई आसना ठेंगा मारंती नाके खाने अतिथि देवो भव भंजा आइले बोली घर के टिके नहीं थी तो पानी गड़े दे थी तो टिके दही लबणी दे थी तो तापर चुमा चटा टिके करी होए गो आ के तबा मुई के एकलाई छ कि मत डरा में बोलु छ मोर संग मोर सखा में ना आसी के किए आसी देख सुदामा सुबाला चारू मधुमंगल गोवर्धन आर लोक ना हाडू इटा पाडू समस्त आई छ अरे हे अगलो डाटा हे गुटे अगली गले जे ई कथा कहले घर के नब तो प्रश्न सुनी कहूछि उत्तर मई गो कर श्रवण कर श्रवण एहा गोवर्धन पूर्व जन्म कहानी गो कर श्रवण कर श्रवण त्रेतया जुगरे श्रीराम लक्ष्मण शपथ सिंधु को करिले बंधन त्रेतया जुगरे श्रीराम लक्ष्मण सेतु बंध से करिले बंधन तही श्रेष्ठ भक्त हनुमान सगरी गो कर श्रवण कर श्रवण तुम
जा पाके नहीं दो माई गो त्रेतया जुगरे जेते बेले धन मुई थिली राम तुमे थिल सीता मुई सीता पितृ सत्य पाळबा पई रामचंद्र 14 वर्ष वनवास गले बोले पंचवटी बनरे जेते बेले बासस्थान करिथिली सही दशानन रावण तुमको हरण करि नै गले गोधन हरण କରି ନେଲେ ଆର ଗୁଣନ ଯୋଗ ବିଯୋଗ नहीं नहीं चोरी कर मते नहीं चोरी गले करि नै गले सखा रावण तो प्रभु बानर दल सहित मित्रता करि काना करथिले सेतु बंध निर्माणता करूथिले तो समस्ते एड़े पत्थर निकरे सेतु बंध बांधुछन हनुमान विचार कले एड़े पत्थर ती जदी सेतु बंध निर्माण करमा अनेक गुड़े समय व्यतीत हेबा अच्छा मु जासी बड़ पर्वतटे आनमी सेतु बंध निर्माण कार्यटा सरी जिबा भाई हनुमान रा विचार आगो खैनिक पर्वत अरण्य रे थिला ताहा बहियाणी पवन रबला हे रखी देले रामंक चरण सजनी गो कर श्रवण देखी हनुमान दुख मन माई गो कर श्रवण तू चाल जीबू तो सासुर फूलर सबारी रे मु चली जीवी मशाणी कुमोर कंटार कोकेरे जदि आम प्रेम सत होइथिबो जदि आम प्रेम सत होइथिबो पुणी देखा हबार जन्म रे पुणी देखा हबार जन्म रे माई गो जेते बेले सेतु बंध बांधा लगी हां हनुमान खैनिक पर्वत को आनी जाइछन अच्छा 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 हनुमान आने आसु आसु के सेतु बंध निर्माण ता सरी गला गोधन ओहो हनुमान पर्वत के आनबार आगरु एका सेतु सेतु बंध निर्माण ता सरी गला अच्छा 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 तो रामचंद्रनकर पाखे रखिदिली आ प्रभु ई पर्वतटा मई काना करमी इटा तो सेतु बंध कार्य रे लागिनी पाला होय तो रामचंद्र कहले मन दुख नहीं करो ई पर्वत को नेकरी वृंदावन रे स्थापन करो द्वापर जुग ताना ही जेबा गिरि गोवर्धन गोवर्धन मुई इंद्र सहित विवाद करबा समय रे टेकिथिमी गोपपुर वासी को रक्षा करमी बोली त्रेतया जुगरे से पर्वत काम नहीं देला द्वापर जुगरे काम द्वापर जुग रे लागि थी अच्छा, अच्छा, आ कृष्ण टेकी करे सेति लागि माने गिरि गोवर्धन रो पूर्व जन्म हला खैनिक पर्वत अच्छा किन पुराण र कथा कहले एटा आगो जदि तुम मने हेला विश्वास जाइन देखिब श्री राम मानस पृष्ठचारी सहज भन माई गो कर श्रवण रसानंद करी रचन माई गो कर श्रवण
ହେଲା ତ ହଁ ଗো ବିଲା ଯେ ମୁଇ ବି ତମକୁ ଗୋଟେ କଥା ପଚରାମି ମତେ ଯେ ପଚରା ବଟା ପଚରାମି ଗো ମାଇ ହଁ। ସମସ୍ତେ ଉଠି ଉଠି ଭାଗି ଯାଉଛନ୍ ମୁଇଁ ସମସ୍ତଙ୍କୁ କହିମି ଆଉ আর 10 মিনিট সমস্ত বসন 10 মিনিট মা ভৌড়ি দাদা ভাই সমস্তଙ୍କୁ অনুরোধ আর 10 মিনিট বসন নারী শিক্ষা শুনবে আর ঘর ঘর কে পলাবে বাসি উষা খাই কর সেই আর কানা আগো শ্রীকৃষ্ণ বলন্তি শুণ গো মাই পচারিবি প্রশ্ন দেব বুঝাই আগো রজবতী স্ত্রী সঙ্গে কলে সহবাস সহবাস কেউ লাগি থায় দশ গো মাই সভা মতে দিও কহি দয়া করে সমস্তଙ୍କୁ অনুরোধ এটা আইলা বেলে একা পত্রে থিবে আমার দাদা ভাই মা ভৌণী মানে এটা হচ্ছে নারী শিক্ষা কথা রজবতী স্ত্রী সঙ্গে কলে সহবাস পুরুষକୁ ଲାଗିଥାଏ କେଉଁ କେଉଁ ଦୋଷ ହରିବଂଶର ପ୍ରମାଣ ଦେବା ବୁଝେ କରି କହିବା আর সুর সুর সুজ্ঞ জনম দেই করি মনহ সাধু জন আজ্ঞা যাহা পুরাণরে যে প্রমাণ সুর সুর সুজ্ঞ জনম দেই করি মনহ সাধু জন যাহা পুরাণরে যে প্রমাণ যাহা পুরাণরে যে প্রমাণ রজবতী হইতিবা আউ পুরুষ সঙ্গে যদি সহবাস কলে কিন কিন দোষ লাগিছে জানিছন কিন কিন দোষ লাগছে আগ প্রথম দিবসে নারী কলে সহবাস আগ ব্রহ্ম হত্যা দোষ লাগি যায় সাধু সন্ত আগ দ্বিতীয় দিবসে নারী কলে সহবাস আগ বাল হত্যা দোষ লাগি যায় সন্ত সন্ত পুরাণর কথা এত কর হে শ্রবণ সাধু জন যাহা পুরাণরে যে প্রমাণ ননিল নারী যদি ঋতুস্রাব করবে হাই গো বেলে 7 দিন পর্যন্ত বারণ করবার কথা নারী জাতি কিন্তু আজি কালি কথারে গুটে কথা আছে কাই বলি গো মা কে মার হ্যাঁ। সাস কে ধর হাই গো ভেব সঙ্গে প্রীতি কর তুমি করু তো মা তোমার ভাই সঙ্গে বেলে পুরাণে কে বুঝালো বনি হ্যাঁ। মা কে মার বেলে আমার খারাপ মনটা যেন বাহার আছে হাই গো সে মনটাকে মারি দিয়ে হ্যাঁ সাস কে ধর হাই। বেলে শাস্ত্র কে ধরি কর চালে দুই পাদা কে চালি পারে হ্যাঁ, ভাইব সঙ্গে প্রীতি কর হাই। বেলে সমস্তଙ୍କ ঠারে আমি ভাব রখি করি প্রিয় সমস্তଙ୍କୁ বিরতি করি করি হ্যাঁ। কলিযুগ মোহ মায়া মিছ লোভ দুনিয়ারু আমি মুক্তি হেব পায় মা গো নারী মানকর 7 দিন বারণ করবার যদি 7 দিন বারণ নেই করি পারছন পুরুষ মানে যদি প্রথম দিনরে যদি সহবাস করবে হাই গো। ব্রহ্ম হত্যা দোষ লাগি ব্রহ্ম হত্যা দোষ দ্বিতীয় দিনরে যদি সহবাস করবে তাকু বাল হত্যা দোষ লাগি লাগি থাই গো আগ তৃতীয় দিবসে নারী কলে সহবাস আগ মোহ হত্যা লাগি থাকে শুনো সাধু সন্ত আগ চতুর্থ দিবসে নারী কলে সহবাস মাতৃহরণ দোষ যে লাগি থাকে সন্ত আর পুরাণর কথা এত কর হে শ্রবণ সাধু জন হরিবংশ পুরাণরে জান রহিଅଛି তাহারি প্রমাণ
दिवस रे यदि नारी सहवास करबे हाँ, हाँ। तांको गो हत्या दोष लागि লাগি থাকে चतुर्थ दिवस रे यदि नारी सहवास करबे हाँ। तांको मातृहरण दोष লাগে लागि গো तो 4 नंबर दिनटा पले হ্যাঁ হ্যাঁ एबे पंचम दिन षष्ठ दिन आगो पंचम दिन रे नारी करे सहवास आगो जेते पुण्य करिथिले होई जाय हास पंचम दिन रे नारी करे सहवास जेते पुण्य अर्जिथिले होई जाय हास आर पुराणर कथा एत कर हे श्रवण हो साधु जन जाहा पुराणर जे प्रमाण जाहा पुराणर जे प्रमाण यदि नारी मानन को पुरुछे हाँ। रजवती हे है करी ग। गुटे पुरुष यदि सहवास करबे हाँ। बोले तांको जेते पुण्य फल अर्जी थिले मध्य से पुण्य फल ह्रास हे जेस হ্যাঁ হ্যাঁ आगो षष्ठम दिन रे नारी करे सहवास বাস। करे सहवास आगो नाना रोगरे पीड़ित हुअंती जे जस ये रस हुअंती जे रस आगो षष्ठम दिन रे नारी करे सहवास नाना रोगरे पीड़ित हुए साधु संत पुराणर कथा एत कर हे श्रवण हो साधु जन जाहा पुराणर जे प्रमाण जाहा पुराणर जे प्रमाण दिन रे नारी करे सहवास पुरुष को नाना रोग पीड़ित हुए साधु षष्ठम दिवस आउ भारी डेंजर बोले अनेक रोग व्याधि गोटे पुरुष को ही पारे शास्त्र रे लेखा अछि आगो सप्तम दिवस नारी कले सुध स्नान आगो पुण्य फल मिली थाए सुन साधु जन सप्तम दिन रे नारी कले सुध स्नान आगो पुण्य फल मिली थाए सुन साधु जन इटा हरिवंश पुराण रे रहिछि प्रमाण हो साधु जन जहा अछि पुराण प्रमाण नारी शिक्षा अटे ही ध्यान दिलेश्वर बालक अंगरु अष्टरोगी 64 व्याधि सब खंडन करंतु बोल आनंद कवार हरि हरि बोलो दुख दे सुख प्राप्त हो बोल आनंद कवार हरि बोलो सप्तम दिवस 7 दिन जते बेले नारी को पुरी जिबा सुध स्नान जीवन नोटा दियो हम नुआ खो आज्ञा सप्तम दिवस रे नारी जदि सुध स्नान करी कर घर के फेरी थाए आ पुरुष मन पारे संग संपर्क रखले सेटा पुण्य फल मिसे आ 6 दिनटा महा पाप प्रथम रे ब्रह्म हत्या द्वितीय रे बाल हत्या तृतीय रे गो हत्या चतुर्थ रे मातृहरण दोष पंचम रे जेते पुण्य अर्जी थिले सब ह्रास हे जिबा षष्ठम रे नाना रोग रे पीड़ित हेबा आ सप्तम दिनटा शुभ हरिवंश पुराण रे प्रमाण आज्ञा पचरे थिले सेते लई कहि देली ए बिला घर के आइबो जे माइगो ये मोर मामू तो आज नहीं आज तुमर भाई घर नहीं नो से न दबो हां मोर मामू जेनी खासन से न दबो मत बाटगड़ी दिखास मोर दादा बाटगड़ी दी हे आमर तुमर निनिर दादा हां से जेन हमे गोटे पुसी चुकिनी हाय ग डॉगी हां हे थाली रे पिला के दमा डॉगी नहीं ये शेरू मोरी सारी छी आहा सुनी राधिका होइले मौन आहा मदन आरत्य नंदन नंदन राधा टक माइले लाट हितिला और गणा
দিবানি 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 তুই তো মোর প্রেম দিবানি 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 তুই তো মোর প্রেম দিবানি হি তোর লাগি ধনম মালি রে যে মাଙ୍କର দুঃখ যাই সুখ প্রাপ্ত হো বলো আনন্দে কবার হরি বল হে দিবানি রে দিবানি সজনী রে সজনী মোর গেল হে ঘুমানি ইসারা গোপপুরর পিলাটুকে কহুছন মতে তোর দিবানি পহেলা বরস মতে ধম লুকি লুকি দেখুতিলু তুসিরা বয়স হারে ধন মূল করি হসি দেলু তিসিরা বয়স ভাল পায় সুগলি কহেলু মতে সজনী দিবানি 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 মুই তো তোহর দিবানি তোর লাগি ধন মালি রে মুই তো বদনা লই গলি হে দিবানি রে দিবানি সজনী রে সজনী মর গেল হে ঘুমানি তারা গোপপুর পিলাটুকে কহুছন মতে তোর দিবানি তোর লাগি ধন মালি রে মুই তো বদনা লই গলি হে দিবানি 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 তুই তো মোর প্রেম দিবানি পিছে তো দেখো ই বাটে ঘাটে কত চর্চা হেলানো তোর না ধরিবতে চলে হুরিয়া গলে হে লা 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 রু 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 ततला पानी के हो के गैलेक्सी के निया ए मोर बड़ी दुनिया इता जानी ता पिया पहला बरस मोते देखी लुकी लुकी देखुतिलो दूसरा बयस हारे धन मूल कदी हसी देलू तीसरा बयस भल पास बोली कहेलू मते सजनी দিবানি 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 টুকুডুম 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 ধন মালি রে মুই তো বদনা লই গলি হে দিবানি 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 তুই তো মোর প্রেম দিবানি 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 তুই তো মোর প্রেম দিবানি হে লা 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 রু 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 রু
कृष्ण की शिव पार्वती की जय मां दक्षिण काली की ग्रामर सर्प देवा देवी की कमिटी को छत्र आड़ी को रखिथांतु एक बार हरि बोल এই গ্রামবাসীଙ୍କର ମଧ୍ୟ মঙ্গল হোଏ हरि बोल সর্বারিষ্ট শান্তি হোଏ हरि बोल जय मां पाटणेश्वरी की जय। जय मां विंध्यवासिनी की जय। जय मां सुरेश्वरी की जय। जय मां मां सरस्वती की जय। जय मां वृंदारन की जय। अपना अपना गुरु गोविंद की जय। भारत माता की जय वंदे मातरम।